শিকড় দোকানে কিনে যাবে হলে 10 টাকা লইলা, কিন্তু ইয়ার ফায়দা আহে 5টা। দোকানি এলাগিলা নাই বললা, তেকের ফায়দা গিলা মুই বলতি। ফায়দা একটা হইলা, প্রথম বাসি মুখে ঘুমাই উঠকে যখন শিকড় খাবে তো ল্যাট্রিন ক্লিয়ার হই। 2 নম্বর ফায়দাটা, ফজির বেলা খানা উনা খাইকে যখন শিকড় খাবে মুখটা এরকম একটা স্বাদ লাগি যেরকম নাকি সর্কসে পরিণাম এরকম। তার পিছে 3 নম্বরটা তোর হয়ে গেলেই তোকে কোনো হুমা যা কাহে ধুরিয়া জাখা বাইক निकलाले मुख में शिकड़ ढुकाले एक मुख थूक पेलाते पेलाते मंजिल पहुंच जाबे, गमे नहीं पाबे शिकड़ के स्वाद। 4 नंबरटा तोर तुई चाना एक पैकेट किन वहाँ मांगने वाला कहूँ नहीं आबेन, किंतु शिकड़ एक पैकेट किनबे तो वहाँ 10टा आदमी आई तोके मांगे खातिर जे दे भाई शिकड़ मुयो टुकुन खाम बोल के। और 5 नंबरटा लगे कि यहाँ एक सब में लिखल रहा, तो यहाँ भी एक लिखल है च्वाइमिंग ऑफ पान मसाला इज इंजुरियस टू हेल्थ। यार माने कि तू निजो शिकड़ खाई के मर, शिकड़ खाई के फिर आको दूसरा के भी शिकड़ खाई के मरा। तार माने हमनी के हकाम भात गिला घर सामने के आदमी गिला खाक जाबेन। धन्यवाद। आरो এই ভিডিওটা যদি ভাল লাগলে তো লাইক কমেন্ট আর শেয়ার করবা ও শিকড় লবর গিলাকে।